तू चल मेरे साथ, और आज के बाद तुझे हमारे घर में काम करना होगा। चलो गुरुदेव। और वहां जाए से पहले एक बात सुन ले, वहां एक मोर मालिक हे, मोर मालिक हे। तो तोरो मालिक हे? हाँ। मैं इला मालिक होही कहत रहेंव तो एकरो मालिक। एती आ बे। एती आ। अरे, चल बे भैंसी चराए जाबो। चुप, चुप। तोर तो मालिक हे तो तहूँ नौकरे अस का? अरे, मैं अभी नौकर सिर्फ कुछ पल के लिए हूँ। अच्छा। धीरे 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 करके मैं पूरा वो घर का मालिक बनहूँ, मालिक। वाह गुरुदेव। हाँ। तो चलो, शिष्य आप मन के साथ हे। चल मेरे साथ। चलो। अरे। वाह, ये तो ताजमहल भी ये बिल्डिंग के सामने में फेल हे गुरुदेव। देख, देख। कितना बड़ा बंगला हे। बस यही बंगला में काम करना परही तोला। अच्छा गुरुदेव, अच्छा जगह में लाए हो। बहुत अच्छा जगह ना। हाँ। मैं बुलावत हूँ मोर मालिक ला, जैसे मालिक आही वैसने ओकर गोड़ में गिर जाबे। बस, बस, ये पार ज्यादा बताए के जरूरत नहीं हे गुरुदेव। अरे वाह। ओला कैसे मैं केकड़ा मैन बनाहूँ? हाँ? पावर अंधेरा कायम रहे। मालिक। कोन रणवीर? नमस्ते मालिक। नमस्ते रणवीर, नमस्ते। मालिक। हाँ रणवीर। मैं जो बोले रहेंव ना, एक आध झन नौकर लाहूँ बोल के। हाँ। तो ओदे मैं एक झन नौकर लाए हँव। नौकर ला डारे? हाँ। कोन? अच्छा। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता रे। या। पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल बंगा बे। का बोलत हस तेहा? देश प्रेमी हूँ मालिक। देश प्रेमी हस तो ठीक हे। हाँ। काय जानथस तेहा? हाँ। हमर भारत के राष्ट्रगान हे, समझे? अच्छा। एला इज्जत के साथ गाए जाथे। पढ़े लिखे नहीं हूँ मालिक। हाँ। काबर नहीं पढ़े लिखे हूँ? काबर? काबर कि मोर दाई बाप मन मोला पैदा करिन। हाँ। अउ दुनों कोई उढ़रिया भाग गे। या। गांव के मन बताथे भाई, उकर मन के बिकट चलत रहिस का। का? प्यार। दोनों झन के? हाँ, हमर दाई ला देखे बिना हमर सियान ह नी रहय, ना हमर सियान ह हमर दाई ला देखे बिना। नहीं, त तोला जनम करे के बाद कैसे उढ़रिया भागी ओहा? ओकरे सेती मोर दिमाग खराब हो गे हे। अच्छा। हाँ। दिमाग खराब हो गे तो? लेकिन आज सही आ गे। हाँ। मोला काम मिल गे। अब आप मन मालिक हो। हाँ। जो भी कहो, मैं नतमस्तक हूँ। सब काम करना पड़ही तोला। किसानी तो करना हे। सब काम। नांगर जोतना हे। सब नांगर जोतना हे। ओला तो नहीं करों। या। बीड़ा बांधना हे। हाँ। ओला तो नहीं जानों। तो? खपटी मारना हे। हाँ। वो तो पोसाय नहीं हे। या। माने येला नहीं जाने वाला बात नहीं हे, एक सवाई जेड। हर काम जानथस। डायरेक्ट। सब काम ला। अरे मोर अतका किसानी कोई करेच नहीं सके। अच्छा। हाँ। सुनत हस? हाँ। वइसने नौकर तो मोला चाहिए रहिस हे। हाँ। मोर अतका काबर नहीं सके? काबर जी? कोई काबर नहीं सके? काबर नहीं सके? काबर कि मोर दई के पेट ले निकले के पहिली। निकले के पहिली? ये दुनिया में आए के पहिली। अच्छा। मोर दई के पेट भीतर रबी फसल कमाय। या। वो तो बिकट बाल करे रहिस हे। पहिली ले कमा डारे रहिते हा। तो मोर अतका कोन जानही? अच्छा। एक बार काम में आप मन राख लो। हाँ। जितना बिल्डिंग अउ जितना तोर प्रॉपर्टी हे नहीं, हाँ। पूरा साफ। पूरा साफ? नहीं, मतलब कचरा साफ। अच्छा, मतलब जो कचरा हवे घर में, वो सब ला साफ करहूँ कहत हस? हाँ, हाँ। अच्छा, सुनत हस? हाँ। ते तोर नाम नहीं बताए मोला अभी तक। ना कोई पूछेच नहीं हे। अरे मैं तो पूछत हँव तोला। आज तक मोर नाम ला कोई नहीं पूछिन, जे देखे ते मोला पागल हे कहे मालिक। अच्छा, पागल हे कहे? लेकिन मैं पागल नहीं हूँ, मैं दीवाना हूँ। अच्छा, हाँ। मोर नाम का नाम हे बताओ? का नाम हे जी? उथलू। का नाम? उथुलू। अच्छा, गुठलू राम। गुठलू नहीं हे मालिक। तो? उथुलू। पूरा थूक डारत हे वो। नहीं, नावेच हरे मोर उसने। उठलू। उठलू नहीं, उथलू। हाँ, जान डारेंव, जान डारेंव। हाँ। उथलू। हाँ। उथलू। हाँ। अच्छा, तोर नाम उथलू? उथलू सिंह करैया। करैया? करैया, करैया। नहीं, ये पहली सुनत हों, ये करैया का हे? सरनेम। सरनेम? हाँ। पहली बार सुनत हों मैं करैया। का जातन तेला मैं खुद नहीं जानों। अच्छा। लेकिन सरनेम ला जानत हों, उथलू सिंह करैया। उथलू सिंह करैया, तोर नाम? मोर नाम। तोर ददा के नाम? डिपरा लाल करैया। तोर बाप के नाम डिपरा लाल करैया? हाँ। तोर दाई के नाम? डबरा बाई करैया। तोर दाई के नाम डबरा बाई करैया? अच्छा, कौन गांव के हस ते बाबू? ढोड़कापुर। ढोड़कापुर? ये कते करा होथे? ग्राम के नाम ढोड़कापुर। हाँ। थाना तरियापाली। थाना तरियापाली। तरियापाली अउ जिला नंदिया नगर। जिला नंदिया नगर। ते कोते राज्य हे? कौरू नगर। कौरू नगर? अरे, कौरू नगर तो बहुत दूर हे। वो तो कौरू नगर कर बिदिया ए रे, जहाँ जावत हवे अल्हा। ये दिन तो। अच्छा, अच्छा, वो गाना बने तुहरे गांव के जी? हाँ, घर में तो आही तो जैसे करही रे, वो तो आवत हवे अल्हा। अच्छा। उहे के हों मैं हा। अच्छा, ते तो पूरा गाना तो गा डारथस कस लागथे। नहीं मालिक, काम में मोला रख लो। देख, देख उथलू, तैं तो जानत हस, घर में तैं अउ रणवीर हवे। अउ तोर सुवारी नहीं हे? मोर बाई। नहीं हे? कोचिया? हे! थोड़ा सोच समझ के बात करे कर, ते बतात हों। कैसे? कैसे करत हस? नहीं तो सुवारी नहीं हे, अतेक संपत्ति हे, अतेक तोर उम्मर हे, अउ सुवारी काबर नहीं राखे हा? उथलू। हाँ। अब बताहूं तब तो जानबे ते हा। हाँ। तोर मालकिन रहिस हे, अभी अभी मोला छोड़ के चल दिस। अरे। मतलब देहांत होगे ओकर। बड़ा आराम। तब से घर में मैं अकेला हवों। दुख भरी कहानी हे। हाँ उथलू। लेकिन वो दुख ला ते धरे रबे मालिक तो नहीं चले, लेकिन मोला ते कमिहा राख ले ना। हाँ। समझ जा तोर दुख खतम। हाँ उथलू। जतका तोर पत्नी करत रहिस ते काम ला मैं करहूँ। अरे सब काम ला तोला करना पड़ही। सब काम ला मैं करहूँ। खाना बनाना हे। हाँ। मैं करहूँ। हाँ। बर्तन मांजना हे। हाँ। ओला भी करहूँ। करना पड़ही। कपड़ा धोना हे। हाँ। ओला भी करहूँ। हाँ। अउ रात होही तहाँ। रात होही तहाँ कैसे? गोड़ हाथ लगड़े बर थोरे कबे। वहू ला करना पड़ही तोला। हाँ ले, वहू ला करहूँ। हाँ, ऐसे होना चाहिए भाई। सब ला करहूँ, लेकिन एक ठन ह नी सकाय। अब का ऐसे बात होगे तोला नी सकाय? वो करवा चौथ के उपास रथे ते हा। अच्छा, करवा चौथ उपास। काबर मोला उपास ह नी सकाय। अच्छा, मतलब ते भूख ला रहबे नहीं सकस। हाँ। उथलू, हाँ। तोला उपास रहना नहीं पड़े। घर के सब काम ला तोला करना हे, ठीक हे? अउ तोला मोर संग सुतना हे। मैं कैसे तोर संग सुतहूँ? रात के भारी मोला भूत परेत के सपना आथे मालिक, बिकट डर लागथे। तोला? अब ते ह मोर संग में सुतबे त रहूं। अरे भाई, तोला मोर संग में नहीं सुताऊं। हाँ। मोर कमरा हवे ना, हाँ। वो कमरा में जस्ट बाद में ते सुतबे। नहीं लागे, तरी में सुतहूं, ऊपर में ते। हट! खटिया में ते रबे अउ तोर खटिया तरी में मैं। अच्छा, खटिया खाल्हे रहूं कहथस। मोला डर लागथे। ले का होही सब, ते रहूंच कहथस ना। हाँ। ठीक हे, मोर बाजू में पड़े रबे। तो हाँ, ठीक हे मालिक। ठीक हे? हाँ। अउ सुन। हाँ। तोला काम ला बताए ना रणवीर ह? हाँ, हाँ, बता दे मालिक। ठीक हे? हाँ। अउ बता दे। गुरुदेव, ये डोकरा ला मोर साइंटिस्ट दिमाग से मोर डब्बा में लान डारेंव गुरुदेव। पावर अंधेरा कायम रहेगा। बस रे, यही तो चाहत रहेंव मैं। हाँ। धीरे धीरे करके आज तो चौखट में आए हैं। अरे अंदर घुसना है, अंदर। अंदर। अब एक दिन देश के प्रधानमंत्री बनना है। हाँ। जब चाय वाला बाबा प्रधानमंत्री बन सकथे, तो हम क्यों नहीं बन सकते? क्यों नहीं बन सकते हैं? तो फिर चल, काम में लगना है। हाँ। आज हार्वेस्टर आने वाला है, 3 एकड़ ला पूरा लुआ देबे ते। पहली शुरू तो ये कहाँ एकर केजबिल मन रथे, ट्रैक्टर के नांगर कहाँ रथे, ये सब ला बता, पूरा मोला साफ करना है। अरे सब चीज देखाहूं मैं तोला। गुरुदेव। चल मोर साथ जल्दी। गुरुदेव। चलो। वाह, ऊपर वाला भी सब बर हे। अब देख, मोला कतका सुंदर काम मिल गे, लेकिन ये घर में रहि के इकर घर के एक एक ठन चीज ला चोरहूं मैं हा। अब देखने वाला कही, ये काबर चोरात होही टूरा हा रे? आज ले एकला कोई नहीं साथ देत रहिस हे, मस्त मालिक मिले हे तो सुंदर कमातिस तो उहां चोरी करत हे कहिके। लेकिन मैं काबर चोरी नहीं करहूं? काबर हमर दाई हमर सियान ला धर के उढ़रिया भागी? अब मोला जाना हे अउ काम में लग जाना हे। उठलू? ए, मालिक। बताइस ना सब चीज ला? हाँ, मालिक, बता दे हे। मोर बांड़ा ल देखे हस ते हा? हाँ। ट्रैक्टर के जुले में पड़े हे वहाँ। अभी मतई काम चालू हे। हाँ, हाँ। चलिस हे? हाँ। पूरा सना गे हे जुइल मन हा, ओला साफ करना हे तोला, ठीक हे? जो मालिक। मैं जात हूँ, थोड़ा मीटिंग काम हे, जल्दी। हाँ। ठीक हे? हाँ। अरे वाह, मोला बिल्कुल तोरे जैसे आदमी के तलाश रहिस हे। गुरुदेव। क्या दिमाग है रे तोरे पास। ते बस इशारा करत जाबे, बाकी काम तो मैं संभालहूं गुरुदेव। तो फिर चल मोर साथ। चलो। चलो। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। कौन है वो, कौन है, मैं जानता नहीं। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। ला, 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 ला। आ, हा, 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 हा। पास आएगी एक दिन वो, मुस्कुराएगी एक दिन वो, उसके होठों को चूम लूंगा, उसके बाहों में झूम लूंगा। कौन है वो, कौन है, मैं जानता नहीं। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। दिल दीवाना ढूंढता है एक हसीं लड़की। हाँ, कोई कहता है, कोई छुपाता है, हाँ, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। हर किसी के दिल में एक लड़की का ख्याल रहता है। कस रे टूरा, तोर ध्यान का ध्यान हावे? ओए मैडम। काय? मोर ध्यान कि तोर ध्यान कहाँ हे? मोर ध्यान तो रस्ता तरफ हावे, लेकिन तोर ध्यान का ध्यान हावे? अच्छा मैडम, तोर ध्यान रस्ता तरफ हे? हाँ। अउ मोर? तोर तो ध्यान। का होगे? का होगे? अरे, हाय। हाय। का बात हे मैडम, आज बहुत खूबसूरत लगत हे। कहाँ जात हस संवर के? काय संजू? तेकर से बात करत हस फालतू इंसान से? का होगे? एकर संग बात करत हस, तोला का प्रॉब्लम हे? मैं तो बहुत ओए, ओए, हेलो। काय, काय? मैं फालतू हूँ। हाँ। अउ ते? ते का ब्यूटी क्वीन हस का? ता? इला छोड़ ना। काय छोड़ी? काय ला छोड़ी? नहीं देखा था, हमर से आगे टक्कर लड़त हे तू। का? अच्छा, मैं तोर से टक्कर लगी। ता? है ना? अरे वो मैडम। जानदार हूँ। ते का जानदार हे? तो चाल ला। का चाल ला? अब ते लड़की देखे नहीं हे, सब पटाए बर चालू होगे। अच्छा, मैं? हाँ। अउ तोर से पागल लड़की ल पटाहूँ? पागल हो गे का? मैं हूँ पागल, ते पागल होबे। ओए मैडम। ओए हेलो। अपन जगह संभाल के रख, समझे ना? ते संभाल के रख। ए, चुप। काय? चुप रह ना। काय चुप रहूं? मोला बात करन दे एक कनी। ते का बात करबे एकर से? का बात हे? आज घर जात हस का? हाँ। फिर ते कहाँ जात हस? मैं? हाँ। अरे न जाने आज कइसे भैया के याद आ गे ना, तो मोला तो घर जाए के मन करत हे रे पगली। सही मा का? तो? फिर से ते बात करे भिड़ गे। मैं तोला बोले हूँ ना कि एकर से बात ही मत कर कहिके। ते जा ना यार, कचरा आदमी। मैं कहाँ जाऊँ? ये मोर सहेली हरे। तो? तो एक कन तो बात करन दे या। काय बात करबे? मैं बात करत हूँ ना। बक, बक। काय बता दो? काय बता दो? काबर कचर कचर करथे? ते काय एकर से बात करत हस? का बात करना हे? मोर से बात कर ना। ओए। हाँ। तोर से कांदा लड़की दूनों ना, जतका भी समझाबे, नहीं समझे, समझे ना। मैं एकर से बात एक कन तो कर दे हो। काय बात करे, बता ना। कुछ भी हो, मैं एक कन तो करत हूँ। नहीं, ते एकर से बात मत करही तो बेटर हे, जानत हस? काबर? ये बहुत फालतू इंसान लड़का हरे, जानत हस? ओकर शकल सूरत से पता चल जाथे, एक नंबर के लफाड़ू हरे। कुछ भी हो, मोर दोस्त हरे, मोर कॉलेज के दोस्त हरे। आज तो तोर खैर तोर दोस्त हरे? हाँ। ए, ए, सुन ना। ते आज घर जाए के बाद कब आबे रे? पता नहीं हे। सही में? हाँ। अरे ये पगली, अतका दिन कॉलेज तोर याद में कइसे बीतिस? पता ही नहीं। फिर ते बात करे बर भिड़ गे। देख संजू, मैं तोला मना करत हूँ ना, एकर से बात मत कर कहिके। का हो गया? जाएगी या नहीं? काबर जाऊँ? जाएगी या नहीं? काबर जाऊँ, तेला तो बता। बात करने के लिए तमीज चाहिए, समझे मैडम? और तेरी जैसी बदतमीज है लड़की, मेरे पसंद नहीं। I hate. जबान संभाल के बात कर। ओए मैडम, जबान संभाल के ते बात कर, समझे? ए, जबान संभाल के बात कर। तुमन जब ले आए हन, तब ले पटर पटर करत हो, एक देख ना यार, जो कुछ आथे, वो बोलते जाथे। बात में लिमिट होथे। पहली बात, काय? ते का बोलत हस, मैं समझ नहीं पाता। दूसरी बात, तोर से बदतमीज लड़की से मोला बात ही नहीं करना। जो जतको समझाए के बात कांदा कांदा। ओके, I don't care. अच्छा संजू, सुन ना, मैं ये बोलत हूँ रे। का बोलत हस? ते घर कब आबे? 2-3 दिन के बाद में आ जाहूँ। पक्का? हाँ। सही में का? ए, का होगे? न जाने आज ते जाए के बाद अभी दिन कब आही कि तोर मोर मुलाकात हो पाही रे पगली। ते कब आत हस? मैं? हाँ। का जाने घर जाए के बाद संजू। न जाने भैया मोला कब छोड़ही। तो आज मैं तोला के बार समझाऊं संजू, एकर से बात मत कर, मत कर, मत कर बोल। ए, का होगे? एक बात बोलों का? बोल ना। जब ले ते मोर जिंदगी में आयस ना, हाँ। मैं जिंदगी कइसे जीथे, आज तक मोला पता ही नहीं चलिस। पर हाँ, आज तैं छोड़ के जाबे, मैं घर चल दूँ। न जाने वो दिन कब आही कि फिर तोर से मोर से मुलाकात हो पाही। ए सनसना। हाँ। का ते लौट के फिर आबे ना मोर कना? हाँ। पक्का? ये सुन ना। का होगे? ते घर जाके भूल तो नहीं जाबे ना? ए, घर तो मैं मोर भैया से मिले जात हूँ रे पगली, ना कि तोला भुलाए बर। अरे घर जाके तो मोर भैया ला मैं सरप्राइज दूँ कि मैं तोर सही लड़की ला मया करथों रे पगली। चल। और जिंदगी जीहूँ तो तोरे साथ। तैं का समझे? पर हाँ, जात जात एक बात बोल के जाहूँ। का बात हे? सुन सकथस जी? बोल ना। ए सजना। हाँ। आजा, आजा मोर मैना, मैना, मैना। सुन ले मन के मोर कहना, आ पीरित के रंग मा तोला मैं सिंगार के, हाय, रख लेवंव गोरी, तोला जीव मा डार के। ओ हो हो, ओ हो हो, आ, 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 ओ हो हो, ओ हो हो, आ, एकर संग नाचत हस, गात हस? ए, काय? ई सब ला छोड़। ते जानत नहीं हस, आजकल लड़का ला बहुत फालतू हो गे। का हो गे? नहीं देखे, अचानक से हमर ऊपर आके टक्कर लड़ गे। फिर हमर से धक्का लड़िस ना। ये मोर क्लासमेट हरे। ते नहीं जानस? हाँ। एकर चरित्र ला मैं अच्छी तरह से जानत हूँ। ये सब ला छोड़। हाँ। हमर तो घर जाए के समय हो गे। हाँ। बस भी आतेच होही। का? सुन ना, ते मोर साथ में जाते का कथों? तोर साथ में? हाँ। सॉरी संजू, मैं जा नहीं सकों। काबर? नहीं, मोला दुकान में बैठना है ना अभी। अभी दुकान खोलबे? हाँ। ठीक है, मैं घर जात हूँ, ते भी घर जा। अरे ठीक है, मैं घर जात हूँ। कॉलेज आए के बेर आबे नहीं, हाँ? हाँ। ठीक है। अरे ठीक है, बाय। मैं घर जात हूँ, बाय। अरे, ये घर ह कैसे सूना सूना लगत हे? ये घर में कोई नहीं है का? घर में अंदर में होही, बुला के देखथों। भैया। ए संजू, संजू। भैया। आगे बहिनी। सुन ना। काय हो गे? मैं तोर से बात नहीं करों। काबर वो? तोला ले बर आबे बोले रहे हों ना? हाँ। सुनत हस? हाँ। गाड़ी पंचर हो गे, तोला ले बर नहीं आ सकों बहिनी मैं। अउ सुन ना वो, अतका देरी में कैसे आत हस? बस के टाइम तो 5 बजे, ते कैसे 7 बजे आवत हस घर ला? वहाँ से पैदल आत हों ना। पैदल आत हस, तेकर मतलब ते मोर से नाराज हस। ए संजू। हाँ। सुनत हस का बहिनी? तोला अगर मैं एक पल नहीं देखों ना घर में ना, तो मोला कैसे लागथे जानत हस? मोला अइसन लगथे बहिनी कि मैं ना ये दुनिया ला छोड़ के चल देथों रे। ये का बोलत हस भैया? हाँ संजू, ते तो जानत हस बहिनी।